2062 साल माघ 8 गते नेपाःया ज्वः मदुम्ह गायिका तारादेवी नांगु छफ्वः तःफ्वः स्वानं झ्वाल जुयावन। थ्व ज्वः मदुगु स्वानं झ्वाल जुयावनाः संगीत गुलु नेपाःमिपिनि नुगल ख्वः। तारादेवीं प्यदुलं मयाक नेपाली म्ये हालावन धइगु बुखँ दक्व सञ्चार माध्यमय् वःगु दु। तर वय्कलं नेवाः म्ये हालातःगु बारे नेवाः भाषायागु सञ्चारं बाहेक मेगु सञ्चारं मब्यू। मेगु छुं पत्रिकाय् नं च्वयातःगु मखं। नेपाःया सञ्चार माध्यम थुलि दरिद्र कि इमिसं सुं मनूयागु छुं विवरण बीमाःसा अप्वः क्षेत्र कःघाना बी मखु। दसिया लागि तारादेवीया सी बुखँ काये फु। नेपाली भाषाय् छुं नं पत्रिकां तारादेवीं हालातःगु नेवाः म्ये जक उल्लेख मयाःगु मखु, वय्कलं नेवाः भाषां नं म्ये हालातःगु दु धकाः तक नं गनं निज्वः च्वःगु मखं। थ्व नेपाली भाषाया च्वइपिनिगु कमजोरी खः ला कि संकीर्णता खः, सीके मानिगु जुल। तारादेवीं हालातःगु नेवाः म्ये इलय् ब्यलय् नेवाः एफएमय् छपु निपु हाय्का हः। तर वय्कलं ग्वःपु नेवाः म्ये हालातल धइगु खँ धाःसा माले मानिगु हे ज्या जुल। तारादेवी नेवाः त्वालय् बूम्ह व नेवाः त्वालय् हे ब्वलंम्ह जुयाः वय्कः नेवाः भाय् बांलाक हे सः धइगु खँ वय्कः नाप नेवाः भाषां खँ ल्हाये नःपिन्सं स्यू। नेवाः त्वालय् ब्वलंम्ह जुयाः वय्कलं थाय् थासय् नेवाः म्ये हाःगु दयेमाः। भृगुरामया कथं विक्रम सम्वत 2027 सालपाखे वय्कःपिन्सं स्यनादीगु ब्याहां च्वले नांगु म्ये हानं प्याखनय् जि ख्वालं मुखुसां सुकुचिंगु स्वां थें, जि गरखेसि गय्गय् झिजां दंगु गां थें धुवायागु म्ये छपु तारादेवीत हाय्कादीगु जुयाच्वन। थ्व म्ये लिपा लोचन भट्टराईया सलय् रेकर्ड जुयाः बजारय् पिहां वःगु दु। थ्व म्ये हानं प्याखं स्यनादीम्ह दुर्गालालया थ्व खँ बांलाक लुमंम्हसां उगुपाखं स्यनीगु ज्याय् संलग्न जुयादीम्ह प्रेमपूर्ण कर्माचार्य धाःसा बांलाक लुमंनिगु जुयाच्वन। थौं तारादेवीया सलय् थ्व म्ये झीसं न्यने मदु, सुइकें टेप यानातःगु दःसा पित हे बहःजू। हरिशेषया श्वेत परिवारया ग्वसालय् नेपाल सम्बत 1097 श्री पञ्चमी, अथे धइगु 2032 साल चैत्र 7 गते खुन्हु राष्ट्रिय सभागृहलय् संगीत पञ्चमी नांगु छगू नेपाल भाषाया ज्याझ्वः जुल। थ्व ज्याझ्वलय् नेपाःया नांजाःपिं कलाकारत नाप तारादेवीयात नं छपु नेवाः म्ये हाय्केगु ज्या जूगु खः। थ्व सम्बन्धय् हरिशेषयाके न्यनाबलय् वय्कलं उबलय् नेवाः मिचा पिकायेगु तातुनाः उगु सांगीतिक ज्याझ्वः यानागु व उबलय् तारादेवीं छुं थाकु मचासे नेवाः म्ये हालादीगु, उगु म्येयात माःगु संगीत ज्वलं माःपिं मनूत दक्व तारादेवीं हे व्यवस्था यानादीगु खँ कनादिल। दुर्गालालया म्येग्वः नातिकाजिया लसय् तारादेवीं हालादीगु उगु म्ये धुवा थथे खः। मतिनाया मुखु स्वानं झ्वाल जुया वन हाय, खुलुलु मिनावल लुमं लुमं मन रे। थ्व म्ये नेपालय् दक्वसिबय् न्हापां पिहां वःगु नेपाल भाषा नां छुनातःगु नेवाः म्येचाकलय् दुथ्याकातःगु दु। थ्व झाःतक नेपालय् हिन्दी म्येचाः बाहेक नेवाः भाय् व खय् भाय्‌या म्येचाः नं पिहां मवःनि। थ्व म्येचाः धुंकाः बुलुं छगू धुंकाः मेगु नेपाल भाषाया म्येचाः पिहां वल। थ्व हे पिहां वयेगु झ्वलय् नेपाल सम्बत 1106 सः विष्णु जलमिया म्येग्वः व कृष्णमानया लसय् लाय्‌लामाया न्हापांगु ब्व पिहां वल। थ्व म्येचाकलय् तारादेवीया सलय् छपु नेवाः म्ये दुथ्याका हःगु जुल। गुगु म्ये थथे दु। यःपाजु यःमल्जु मांयात धयाब्यु, क्वःछिगु खँ ल्हाये मतिनि, ज्वलं क्वतः दय्‌के मतिनि। यःपाजु यःमल्जु मांयात धयाब्यु, यःपाजु यःमल्जु मांयात धयाब्यु, क्वःछिगु खँ ल्हाये मतिनि, ज्वलं क्वसां दय्‌के मतिनि, क्वःछिगु खँ ल्हाये मतिनि, ज्वलं क्वसां दय्‌के मतिनि, यःपाजु यःमल्जु। आकाझाकां तारादेवीसलय् न्हूगु नेवाः म्ये पिहां वःबलय् थ्व म्ये यक्व हे लोकं ह्वत। थ्व हे दँय् स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलःपाखें ज्ञानमाला भजन स्वयम्भू नांगु म्येचाः पिहां वल। थुकी भिक्षु महाप्रज्ञया म्येग्वः व कान्छा बुद्ध बज्राचार्यया सांगीतिक संयोजनय् तारादेवीसलय् मेगु म्ये दुथिका हल। गुगु थथे दु, झ्यालं फय् वयाः मत जक सित यःमा झ्याःतिगु गय् यःमा झ्याःतिगु गय्। झ्यालं फय् वयाः मत जक सित यःमा झ्याःतिगु गय्, यःमा झ्याःतिगु गय्। झ्यालं फय् वयाः मत जक सित यःमा झ्याःतिगु गय्, यःमा झ्याःतिगु गय्। थन क्वय् लाय्‌लामा ल्याः 2, 3 व 4 सः तारादेवीया छपु छपु मेगु नेवाः म्ये दुथ्याना वल। उगु म्येया च्वमि विष्णु जल्मी व संगीत कृष्णमान डंगोलयागु खः। म्ये थथे दु, लुमंकाः ख्वया च्वंसा जिगु ख्वबिं पुखू जाइ, ख्वबिया मू हे मरु बर्खाया पाखा हाः थें। लुमंकाः ख्वया च्वंसा जिगु ख्वबिं पुखू जाइ। लुमंकाः ख्वया च्वंसा जिगु ख्वबिं पुखू जाइ। ख्वबिया मू हे मदु बर्खाया पाखा हाः थें। लुमंकाः ख्वया च्वंसा जिगु ख्वबिं पुखू जाइ।